नमस्कार, स्वागत बा रउआ सभे के भोजपुरी न्यूज़.in में। खबर बलिया जनपद के बैरिया विधानसभा क्षेत्र के नौरंगा चक्की से बाटे। बता दिहल जाऊ कि एजा गंगा नदी के रौद्र रूप देखे के मिल रहल बा। एजा कैसे देख सकतानी कि गंगा नदी में घर विलीन हो रहल बाटे। कटान के साफ रउआ सभे प्रत्यक्ष रूप से देख सकतानी। गंगा नदी में लगातार उपजाऊ जमीन भी कट रहल बाटे। एमे देख सकतानी रउआ वीडियो के माध्यम से साफ देखे के मिल रहल बाटे। भोजपुरी न्यूज़ के खास रिपोर्ट में रउआ सभे देख रहल बानी जे ग्रामीण लोग खड़ा बाटे। पूरा गंगा नदी के एजा रौद्र रूप देखे के मिल रहल बाटे। बता दिया जाए कि कितना उपजाऊ जमीन गंगा नदी में विलीन हो चुकल बाटे। साफ रउआ सभे कैमरा में देख सकतानी कैसे एजा लोग रहत होई। सोची एजा जितना भी लोग बाटे अपन पलायन कर रहल बा। गंगा नदी के कटान के देखते हुए लोग पलायन शुरू कर देले बा। एजा जेकर घर रहल उ बेघर हो गइल बा। अपन घर द्वार के जो बाचल खुचल सामान बा उ गाड़ी के माध्यम से लोग लेके जा रहल बाटे। देख सकतानी जो साफ कैमरा में देखे मिल रहल बाटे। गंगा नदी के एजा जो कटान बाटे वो सब देखे के मिल रहल बाटे। आधा सबके घर गंगा नदी में विलीन हो चुकल बाटे। हालांकि अभी रहे लायक नहीं रहा इनका नदी अब आधा सबके टूट चुकल बाटे। गंगा नदी के जो प्रकोप बाटे एकरा में आधा सबके समाहित हो चुकल बा कटान में। खुद देख सकतानी कि कैसे गिरल बाटे। साफ देख सकतानी गंगा नदी के जे रौद्र रूप देखे के मिल रहल बाटे। बता दिया जाए कि भोजपुरी न्यूज़ की टीम जैसे देख सकतानी लोग भोजपुरी न्यूज़ के माध्यम से साफ लोग सभी गंगा नदी की रौद्र रूप देखे के मिलता है। कैसे ग्रामीण लोग खड़ा होकर देख रहा बा। कितना लोग सोचल हुई सपना सजा के अपन घर बनैले, लेकिन आज ही घर गंगा नदी में विलीन हो जाते। देख सकतानी कि कैसे एजा लोग घर द्वार से बेघर भइल लोग अपन आसियाना एजा गुजर बसर तिरपाल के नीचे बांस गाड़ी के लोग चौकी पर बैठल बा। भोजपुरी न्यूज़ के माध्यम से देख रहल बानी 50 कहीं जमीन बाटे वो लोग आसियाना अपन ले बा। अब सोची कि एजा रात कैसे कटत, दिन कैसे कटत। एक रुपया जोड़ के लोग अपन पेट काट के अपन घर बनैले। घर आज के दिन में गंगा नदी में विलीन होता। गंगा नदी के साफ रउआ से भेजा कटान के रूप देख रहल बानी। रौद्र रूप देखे के मिलता। का बीतत हुई लोगन पर। भोजपुरी न्यूज़ के खास रिपोर्ट में वो सब देख रहल बानी कैसे गंगा नदी में घर टूट के विलीन होता है। साफ कैमरा में नजर आवता। आगे खबर देखता कि जुड़ा रही भोजपुरी न्यूज़.in के साथ। धन्यवाद।